नमस्कार संगवारी हो, मोर नाम हे सुलुंग सपेटा। अउ मैं स्वागत करथंव आप सबके हमर न्यूज चैनल म। त चला शुरू करथन आज के बसनाए खबर। गांजा का सेवन करने से एक बच्चे के पीठ में आया सूजन। अब तुमन सोचत होहा कि गांजा पिए ले तो नशा धरथे, ए पीठ म सूजन कइसे आगे? त बात अइसे हे कि ओ टूरा ल गांजा पियत ओकर ददा देख डरिस। त हूं का, पीठ ल गद्दागद मार पड़िस त सूजन तो आबे करही। अगला खबर हे छत्तीसगढ़ के चुचरुंगपुर ले। खटिया में लहुटने से हुई एक सौघे आदमी की मौत। अब फेर तुमन सोचत होहा कि खटिया में लहुटे ले आदमी कइसे मर गे? त ओ आदमी जेन पार लहुटिस तेन पार हंसिया रखाय रिसे। अउ का, त फेर हंसिया म गोभाइस अउ मर गे। अगला बसनाए खबर हे छत्तीसगढ़ के छेरकापुर ले। टायर के हवा खुलने से एक आदमी को आया हार्ट अटैक। अब फेर तुमन सोचत होहा कि टायर के हवा खुले ले हार्ट अटैक कइसे आगे? सब चीज ल तुमन ला जानना हे। अब आगे त आगे जी, ओमा हमन काय कर सकत हन निपोर, हैं? ए आगे लोटा, पीछे लोटा, बीच म बिलाई के पोटा, आमा के डारा टूट गे, काकर माथा फूट गे। बोआ गे सब खेत खार, बाबा हे तोर द्वार, लहसुन अउ मिर्चा के झार। का साग रांधेस दे नान रे जूही चावला? तोर मसलहा साग के सुगंध ह मोर नाक ला चीर के सीधा पेट तक पहुंच गे रे। आई, आवा, आवा महाराज पधारा। अवश्य बुधवारा। देखत मोर हाथ ला महाराज, कइसे दिन भर खात रहिथंव तभो मोला भूख नी लागे। अदरही लेके दिन भर खावत बोजत रहिबे त कहाँ ले भूख लागही? तें खवई बूता कम कर अउ हगई बूता जादा कर। अउ देखत महाराज, कइसे मोर बिहाव नी माढ़त हे। तोर शादी के रेखा म तो शनि ह गोड़ ला लमा के सुते हे। जब तक उठ के फसकरा के नी बइठही, तब तक तोर बिहाव होना मुश्किल हे। हाँ, त जेन सुते हे तेन तो उठबे करही, अउ नहीं उठही त हम पानी छींच के उठा देबो। हाँ, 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 फूंका झरा बिन तोर बाते नी बने। ये देख तोर हाथ के रेखा म कइसे शुक्र अउ मंगल मिल के छू छुअल खेलत हे। बने बने भविष्य ल बताथिस त कहाँ पाबे? जसना रही तसना त बताबे। मोला तैं ढोंगी बाबा असन लागत हस। अरे मोला ढोंगी कहिथस रे घोंघी मुके। 4 साल ले जंगल म उखरू बइठ के तपस्या करे हंव, तभो ले कुछु नी सीखे। Yes, I am ढोंगी। ओ दे फेर भुला गे जी तुमन। अब हरज बार याद दिलाय बर लागही का तुमन ला? आई? नहीं गा ददा हो, 5 साल बर सरकार चुनना हे, तेकर बर 5 मिनट भी समय नहीं निकालहा, त कइसे बनही? ए हे काय? ए हरे हमर डूड़ी अंगड़ी, जानत हे काय काम आथे? नाक खोदले के। अरे हो, साल के 364 दिन एमा नाके खोदलथन, लेकिन एक दिन एह काम आथे वोट डारे के, सही गलत के चुनाव करे के। सही शिक्षा, सड़क, रोजगार पाना हे, त थोकन खटिया ल उसले बर लागथे जी हो। त चला, चला, अइसना घर म गोड़ ल लमा के सुते ल काम नी चले। 17 नवंबर के चुनाव हे, त पोलिंग बूथ म जाके वोट डाले ल पड़ही। ईमान से अतका कन समझाय म त मोर डौकी खेत जाय बर घलो मान जतिस। तुमन ल त खाली वोट डाले जाना हे। ये बड़ी अच्छी बात कही आप।